नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संगं शरणं गच्छामि द्वितीयमपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयमपि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयमपि संगं शरणं गच्छामि तृतीयमपि बुद्धं शरणं गच्छामि तृतीयमपि धम्मं शरणं गच्छामि तृतीयमपि संगं शरणं गच्छामि इति पिशो भगवारहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरणसंपन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरिषदम्मसारथि सत्तादेव मनुस्सानं बुद्धो भगवाति स्वाकातो भगवता धम्मो संदिट्टिको अकालिको एहि पस्सिको अपनयिको पच्चतं वेदितब्बो विञ्ञो इति सुपटिपन्नो भगवतो सावकसंगो मुजुपटिपन्नो भगवतो सावकसंगो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंगो समीचिपटिपन्नो भगवतो सावकसंगो यदिदं चत्तारि पुरिषयुगानि अट्ट पुरिषपुग्गला एष भगवतो सावकसंगो आहुनेयो पाहुनेयो दक्षिणेयो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुञ्जाकीर्तं लोकस्सति विपस्सिस नमतु चकुमन्तस्स सिरीमतो सिकिस्सपि नमतु सब्भूतानुकम्पिनो विश्वभुस्स नमतु नातकस्स तपस्सिनो
නමත්තු කකු සන්දස්ස මාරසේනා පමද්දිනු කෝනාගමනස්ස නමත්තු බ්‍රාහ්මනස්ස උසීමතු කස්සපස්ස නමත්තු විපමුත්තස්ස සම්බදි අංගීරසස්ස නමත්තු සක්‍යපුත්තස්ස සිරීමතු යෝයිමං ධම්ම මදේසේසි සබ්බ දුක්ඛාපනෝදනං යේ චාපි නිබ්බුතා ලෝකේ යතභූතං විපස්සිසුන් තේජනාපිසුනා මහන්තාවීත සාරදා ඉතන් දේව මනුස්සානං යන්නමස්සන්ති ගෝතමං විජාචරණ සම්පන්නං මහන්තං වීත සාරදං විජාචරණ සම්පන්නං බුද්ධං වන්දාම ගෝතමං යානීද භූතානි සමාගතානි බුම්මානි වායානිව අන්තලික්කේ සබ්බේව භූතා සුමනා භවන්තු අතෝපි සක්කච්ච සුනන්තු බාසිතං තස්මාහි භූතානි සමේත සම්මේ මෙත්තං කරෝත මානුසියා පජාය දිවාච රත්තෝච අරන්ති බලින් තස්මාහි නිරග්ගත අප්‍රමත්තා යං කිංචි විත්තං ඉදවා උරං වා සග්ගේසු වායං රතනං පනීතං නනෝ සමං අත්ති තථාගතේන ඉදම්පි බුද්ධේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතු කයං විරාගං අමතං පනීතං යදජ්ජගාසක්්‍ය මුනී සමාහිතෝ නතේන ධම්මේන සමත්ති කිංචි ඉදම්පි ධම්මේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතු යම් බුද්ධ සෙන්ටෝ පරිවන්නයි සුචින් සමාධිමානං තරිකඤ්ඤමාවෝ සමාධිනාතේන සමෝන විඤ්ජති ඉදම්පි ධම්මේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතු යේ පුග්ගලාට සතං පසත්තා චත්තාරීතානි යුගානි හොන්ති තේ දක්කිනෙයා සුගතස්ස සාවකා ඒතේ සුදින්නානි මහප්පලානි ඉදම්පි සංගේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවන්ති හෝතු යේ සුප්පයුන්තා මනසාදල්ලේන නික්කාමිනෝ ගෝතම සාසනම්හි
ते पत्तिपत्तामृतं विगैह लद्दा मुदा निम्बुतिं भुञ्जमाना इदम्पि संगे रतनं पनीतं एतेन सच्चेन सुवन्ति होतु यतिन्द कीलो पटविंसितोसिया चतुभिवाते भियसंपकंपियो ततोपमंसपुरिसंवदामि यो अरिय सच्चानि अविच्य पश्यति निदम्पि संगे रतनं पनीतं एतेन सच्चेन सुवन्ति होतु ये अरिय सच्चानि विभावयन्ति गंभीर पञ्येन सुदेशितानि किञ्चापि ते हन्ति मुसप्पमत्ता न ते भवङ्गट्टमङ्गादियन्ति इदम्पि संगे रतनं पनीतं एतेन सच्चेन सुवन्ति होतु सहावस्स दस्सन संपदाय तयस्सु धम्मा जहिता भवन्ति सक्काय दिट्टि विचिकिच्चितं च शीलब्धं वापि अदन्ति किञ्चि चतुः पायेहि च विप्रमुतो चचाबिटानानि अबभोगातुम् इदम्पि संगे रतनं पनीतं एतेन सच्चेन सुवन्ति होतु किञ्चापि शोकं मं करोति पापकं कायेन वाचा उदचेतसा वा अबब्बोसो तस्स पटिच्चादाय अबब्बतादिट्टपदस्स उत्ता इदम्पि संगे रतनं पनीतं एतेन सच्चेन सुवत्ति होतु वनप्पगुम्बे यता पुस्सितग्गे गिम्मानमासे पटमस्मिं गिम्मे ततोपमन्दं वरङ्गदेशै निब्बानगामिं परमङ्गिताय निदम्पि बुन्दे रतनं पनीतं एतेन सच्चेन सुवन्ति होतु वरो वरन्यो वरदो वराहरो अनुत्तरो धम्म वरङ्गदेशै इदम्पि बुन्दे रतनं पनीतं एतेन सच्चेन सुवन्ति होतु हीनं पुराणं नवन्नति संभवं विरक्तचित्तायति के भवस्मिं ते केन बीजाविरुल्लिच्छन्दा निब्बन्ति धीरायतायम्बदीपो इदम्पि संगे रतनं पनीतं एतेन सच्चेन सुवन्ति होतु यानीद भूतानि समागतानि गुम्मानि वायानि वन्तलिक्के तथागतं देव मनुष्य पूजितं
බුද්ධං නමස්සාම සුවන්ති හෝතු යානීද භූතානි සමාගතානි බුම්මානිවායානිව අන්තලික්කේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං ධම්මං නමස්සාම සුවන්ති හෝතු යානීද භූතානි සමාගතානි බුම්මානිවායානිව අන්තලික්කේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං සංඝං නමස්සාම සුවන්ති හෝතු ඒතේන සච්ච වර්ජේන සබ්බ රෝගෝ විනස්සතු ඒතේන සච්ච වර්ජේන සබ්බ භයෝ විනස්සතු ඒතේන සච්ච වර්ජේන සුඛී දීර්ඝායුකෝ භව